ए तू चिंता ना करे, अपने आप अक्कल आए जाएगी साले कै। भाई, कितने दिन तो हो गए, नू अक्कल थोड़ी लागेगी। कति जीणा हराम कर राख्या है। देख ले, कोढाणा हो लिया, वो छोरा आया नहीं सै। कदे उड़ै खामखा रोला कर दिया उसने। क्यों गरम दिमाग का सै वो, अर गैल गैल वो बटेऊ भी इसा सै, कदे लड़ झगड़ गए हो। ना ना, प्रदीप छोला बेशक है, पर इसे हालात में वो समझदारी तै काम लेगा। आप टेंशन ना करो। क्यां की समझदारी तै काम लेगा? मन्नै बेरा सै ना जिसी मेरी औलाद सै, मन्नै ही जाणा था। आप तो खामखा छोह म्ह आए रहो हो बाळकां नै। क्यां बात पे तो भरोसा करो। अरे जब कम तै कम फोन करके तो बता दे। किमे बात सुलट लेगी जब तो बतावैगा, अक पहले ही फोन कर दे। अरे तू बात ना समझ री, मेरै चिंता हो जा सै। स्याणे, तू तो खामखा भड़क ले रह्या है अर गेल कर दी मेरै। आगे बेटा। और के करती बाबू? माँ, कत्ती जीणा हराम कर राख्या है। थम तो कह द्यो हो, कोई बात ना बेटा, संभल ज्यागा, सुधर ज्यागा। वो ना सुधरे बाबू। उसकै बांगड़ पेणे पड़ेंगे। फिर तू क्यां खातर घाल्या था? घाल्या तो था माँ, अर आज तो पक्की मन मारी थी, 32 के 32 दांत काढूं रै। अर या तमन्ना खड़ी तेरे धोरै, इसनै समझा ले। गेट में भीतर बड़न भी कोन दिया, बाहर नै बोली, बटेऊ गेल्या रोला कोन करणा, नहीं तो तन्नै मेरी कसम लागेगी। फेर धणी बीर की लड़ाई किसकी ना होती, सबकी होवै। इसका मतलब यो ना है कि उन्नै घर नै लिया आवै, उड़ै समझा आते। अरे लड़ाई तो किमे बातचीत हो जित भी किमे मजा आवै। मेरा सुसरे के उतरे पाछे तो हाथ जोड़न लाग जा है। अर सांझ नै 5 बजे पाछे इस तरह होगा, ठेका पाछे जणू हैंडल छोड़ोड़ी साइकिल आवै, उतनी नुआ अकल कोनी होंदी, किस तै के बोलणा, किस तै नहीं। अरे जब ठीक सै, 5-10 दिन आड़ै घर नै रहगी ना, अपने आप उनकी अक्कल ठिकाणै आ जाएगी। या ही मैं कहूँ था, मखा क्यों आड़ै रोवै है? अपने आप रोट पोगा ना, सारा बेरा लाग जाएगा। अर मेरी बात सुण ले बाबू, इबकाल छोरी भेजणी कोनी है, भेजांगे ना तो कोई बातचीत करके ना। हाँ तो कुण भेजै सै? जब तक सारी बातां का निमटेरा ना हो ले ना, छोरी आड़ै रहगी। स्याणा ठीक कह है बेटी, तेरा अपणा घर है, जितने दिन जी करे ना इतने दिन आराम तै रह। के रै माँ, इसका घर उजाड़ के धर राख्या जमा। इसतै नू ना कहो कि अपणा घर बसा ले आराम तै, लड़ाई ना करे। तू घणी स्याणी ना बणे। भाई। छोरी आई है ना, चाय पाणी की तैयारी कर ले, फालतू बोलण की जरूरत कोनी। कोई बात ना, थम क्यों लड़ाई करण लाग रहे हो? मेरे घर में तो ऊँ ही कलेश रहे है। मन्नै नू लागा आड़ै आके मन्नै गलती कर दी। किम्मे गलती कोन करी। अरे इबकाल इस कलेश नै मैं काटूंगा, बाबू के बस की बात कोनी। उसका फूफा के चौधरी बण रह्या था, मैं ल्यूं जिम्मेवारी, फोन भी कोन ठाया उसनै। तो इब के करां, कोई आदमी गंदा हो जाता है। ये मन्नै जो फैसला लिया सै, वो तो मन्नै मंजूर हो तो बता दो भाई। मेरा सुसरा पक्का नौटंकीबाज है। बारणा कै बैठा था, मन्नै देखते सार नू सोचा, अक आगै पांदा तेरा जबाड़न तोड़ेगा। रिश्तेदार, रिश्तेदार नू पां पकड़ा फलाणा। मन्नै देख देख के सपने आ बाबू, मां यो आदमी सा। भीतर जाके देखे, देखी इसकी घेटी में कोई निशान छप रहे हैं। तो फिर तो समझा के आओ और आगे। वो नू कोन समझे। तो वो नू भी ना समझे के थम घर नै ल्याए छोरी नै। तू के चाहवै है, लेके मानैगी के पांच चार एक? बता दिए, कसर रह रही हो तो। भाभी, तू जा। मन्नै तो जाणा ही है। भीतर मर ले। भाई, भाभी पे क्यां तै छो तारण लाग रहा है? वा अपणी जगह सही है, गलत कोन्या कहंदी। के आग सही कह है, बोझ कोन्या तुम्हारे ऊपर, इस घर की बाळक सै। अरे बहुड़िया नै समझा दे, थोड़ी कम बोल लिया करें। बाबू, मैं तो शुरू आळे दिन की कहण लाग रह्या हूँ, या बोलण बोलण की है, ना तो किम्मे काम का ज्ञान इसनै, ना ऊंच नीच का, ना घर ना आड़ै माणस की इज्जत जाणदी। और के करेगी या? इसका बाप नै बुला के ना अर कह दे उसनै, नहीं या मेरे हाथां तै मर जाएगी, फिर हांडै आड़ै पंचायत होंदी। रे रहण दे, पहले अपणी बाहण का संगवा ले, अपणा और मैं मत उलझावै। बाहण आळा सुलझा पड़्या, दो ही बात करणी है सिर्फ। एक बात में तो वो फायल सै, क्योंकि उनकी जिम्मेवारी लेणी है नहीं कोई, और एक में यो उसका पैंडा छुटवा लो, ठीक रवांगे। ओड़ै खराब माटी होणी है, के ऊपर नीचे देखण लाग री तू? अरे छोड़ दे इन बातां नै, इब तो चाल के आए सो, ई छोरी का और जी दुखी कर दिए। चल बेटी, चाय पाणी पी ले किमे। वो 5-4 साल का डगा मर रहा फिर वो। भाई, के बोलण लाग रहा है? और के, रोटी ला खाणे कोनी उसनै, नरी सुक्की पीवै है। ठेका लगे मेरा कर पी के रखे हैं। तेरे देणे सै, क्यों ठेकेदार बणे सै तू? तो छोरी नै तो देणे होंगे, उस घर में को रहंदी बाबू या, कमाई कित जागी बता? ए बेटा, तू जा भीतर में। जा। मैं बात करेगा। जितना मुंह ठाके तने रिश्ता करया है, किमे देख ले जाकर पाछे। अच्छा, मन्नै के बेरा, किसे आदमी भीतरले में के सै। उस टाइम में तो सब बढ़िया दिखे थे। 2 किल्ले फालतू बता के झूठ बोल के। भाई की सच्चाई। ये मन्ने कहण लाग रहा सै। मेरा हाथ ना कदे कदे मरे जागा, फिर हंडे जाए तारे को। रहण दे अंगद, तू भी जेळ में चला जाइए। बढ़िया सै, म्हारा बुढ़ापा खराब करना सै तमने। तो यो बीज तमने बोया होगा। तो इसने ठीक भी हम करांगे। कराओगे, फिर जांदे कोनी एक दिन भी। अर के ठीक करके आओगे, दो कप चा के प्या देंगे अर मीठे मीठे बोल पड़ेंगे। इतना ज्ञान उसकी माँ में है, घणी मीठी बिजली है। तन्ने दुनियादारी का ना बेरा, एक बालक सै तू। मैं न्यू कहूँ, वा काली रांड है ना, घाटे ही कोनी। कित खो री है? किते ना भाभी। लागै तो न्यू है कि किते लांबे टूर पर जा रही है। ना ना, बस न्यू सोच के दुखी हूँ, क्यूकर जिंदगी कटेगी मेरी, जै न्यू ए चले गया तो। कितना कर्जा कर दिया, किमे आमदनी नहीं, अर फेर ऊपर तै या दारू पीणा, के होएगा? न्यू कब तक बैठी रहूंगी मैं आड़े? जै तन्ने इतनी टेंशन है ना, तो अपने घर नै रह जाती। ये बात सोचणी थी तो। जै उरै आ गई, तो एक आधे काम का हाथ लगा लिया कर। अर मन्ने बेरा है, तू उड़े तै काम तै टलती आई है, काम तेरे पै होया नहीं होगा, जद तू उनने पीटी है। भाभी, काम कुम की तो किमे बात ए कोनी, काम तो सारा आपे कर ल्यूँ हूँ। रोला तो सारा उसकी दारू पीण का है। वो मूत पी के आवे है अर लड़ाई करे है। भाई तो देख के भी आया है, सब किमे बेरा है उसने तो। ज्यां तै अड़े ले आया। अर रही बात काम की, तो मन्ने बता दो, मैं आपे कर ल्यूँगी। अच्छा, मैं तन्ने काम बताऊंगी, जद तू काम करेगी, वो तन्ने काम ना दिखता के घर में? जो था वो तो मन्ने कर दिया, और किमे रह रहा है तो कोई बात कोना, बता दो। ओहो, देख कितनी सूधी बन के दिखावे, मन्ने सारा बेरा है जिसी तू है। जिस दिन तै मैं इस घर में आई थी ना ब्याह करके, उस्से दिन तै तू मेरी आँखां में खटके है अर मैं तेरी आँखां में। पर न्यू ना सोचिए कि मैं अपना ढूंढ उजड़न दूंगी। भाभी, जिसा आप सोच रहे हो, इसी तो किमे बात ए कोनी। थमने तो मेरा दुख और समझना चाहिए, अक मेरे में के विपता पड़ रही है। पर थम तो समझण की बजाय मन्ने ही किमे किमे कहण लाग रहे हो। तन्ने तो हम राखिए कहवें, तेरे तै कौन सी गलत कही है? न्यूए तो कही थी कि बेबे वो अपने घर नै रह्या कर, चाहे लड़ाई हो चाहे बड़ाई हो, न्यू ना है दूसरे दिन झोला ठा कै आ जावे। जै सासरा में किमे बात हो जा तो कड़े जाओगी छोरी, अपने पीहर ही आओगी ना। इब मन्ने थारे सिवा कुण सहारा दिखे है? तो सहारा दिखे है ना, इसका मतलब यो ना है कि अपने भाई की कड़ी ए तार के ले जावे। सब तै बड्डी कमी तो माँ बाप की है, जब वो ए काम की हो ना, तो तन्ने दूसरे दिन आड़े ना बुलावे अर तेरा ढूंढ बस जा। ढूंढ तो बसाए राख्या है भाभी, उजाड़ती तो कदे की आ जाती। थमने भी बेरा है, भाई अर बाबू कितनी बार कह चुके, अक दे दे तलाक इसने, किते और ब्याह देंगे, पर मन्ने कोनी लिया ना यो फैसला, निभाण लाग रही हूँ ना मैं। हाँ तो मन्ने बेरा है तन्ने यो फैसला क्यों ना लिया, क्योंकि तेरी तो आच्छी निभ री है। आ जा उड़े तै झोला ठा कै अर याड़े रहण लाग जा, याड़े तै तंग हो जा तो उड़े चली जा है, तन्ने कोई कहणिया सुणनिया तो है नी। इब भूत बन के ना बैठी रहवे, चाहे तो घर नै काम कर ले, दो रोटी कोई ना देवे फालतू की, समझ गई? कर लूंगी भाभी मैं काम। अर जे इतने आंसू टसकाणे थे तो अपने घर नै रह जाती, उड़े टसका लेती। म्हारे घर पे तो पहले भी तेरा रोना पड़ रहा है। क्यों लेके आए हो इसने घर नै? मन्ने आप तै कही थी ना कि घर नै ना लाइयो, उड़े समझा के उड़े छोड़ आइयो। तेरे कहे तै काम कोन चाले। मेरी भाण के ऊपर के मजबूरी पड़ रही है, या तो वा समझ सके है अर नहीं हमें। तू तो के समझ सके थी, जे समझ रहे तो इस तरह की बातें कोन करे रे। हाँ, मैं के समझूंगी, समझो तो थमे हो, मेरे पै तो आड़ ना पड़ रही किमे। यार, हम उसका सहारा नहीं बनांगे, और कुण बनेगा? वो बेवड़ा आध मौत मारेगा छोरी ने, और वे हालात तेरी गेल्या बन जा, तो फिर पूछूं तन्ने मैं। मेरे गेल तो बन रहे हैं, थारा के थोड़ा धंधा पीटा करती, इब एक और ल्याके बिठा दी, किस किस का करूंगी मैं? मेरी बात सुन ले, दिन रात काम करके जै सुकून तै दो टिकड़े पा जाए ना खाण ने, वो भी बहुत अच्छी जिंदगी बीत जाए। अरे म्हारी तो पूरा दिन तो धंधा फूका उनका, और फिर वो टिकड़े भी कोन खाण दे, और फिर साला गाल बके। तो मेरे गेल भी या ए हो रही है, तो इसका मतलब तो मैं भी अपने घर नै चली जाऊं। क्यों, मैं कद गाल बकूं तन्ने? गाल तो ना बकते, पर इसतै घाट भी ना है। सारा दिन तो थारा धंधा पीटूं, ऊपर तै एक आण के बिठा दी। उसने भुगतूं। एक बात सुन ले, मत ना भूलै, वा इस घर की सदस्य है, उसका भी आधा हिस्सा है। सदस्य जब तक थी, जब तक उसका ब्याह ना होया, इब सदस्य ना है, इब तो अपने घर ने संभालै जाके। थारे खानदान में होंदा होगा अक छोरी ब्याह ठा दी, जियो और चाहे मरो, म्हारे में नहीं। जब तक जीवांगे, अपनी भाण के साथ खड़े हां। नू पिटण खातर कोनी छोड़ राखी छोरी, ब्याही थी, बेची नहीं। हाँ, तो एक काम कर ल्यो, मन्ने छोड़ द्यो, क्यां ने रोला करना, वा अपने घर ने आगी, मैं अपने घर ने चली जाऊंगी। जा तो, यू बारणा रह्या, छोड़ के आऊं बस मैं, मेरा पैंडा छोड़ दे फेर। सारी हाण नू कर ले, नू कर ले, तेरी नहीं मानां तो मर गे, अर छोरी कानी नहीं देखां तो मर गे, कित जावां मैं? अरे जो हालात सैं उन्ने समझने की कोशिश कर यार, मैं अकेला अकेला समझ जाऊंगा के? मैं के समझूं? थारी भाण ने समझना चाहिए कि मेरे भाई का उजड़ो लाग रहा, मैं अपने घर ने ही ठीक सूं। के उजाड़ा हुआ छोरी? के कही उसने तेरे तै? जद जद वा इस घर में आवै ना, जद अपनी लड़ाई होवै, ऊं ना होती। अरे बेहूदी, तेरी सोच का कारण हो है, हैं? अरे जे तू ननद कह के छाती के लगावै, हैं? उसका दुख सुख की बूझै, तो ये रोले की कारण ही कोनी बने। मेरी बात सुन, गुस्सा तो कोई भी हो जावे, पर सारा काम करके ने मेरी की तरियां कोई चुप रह के दिखाओ ने। काम के बाहर क्यां का करे तू? अपना ही करदी होगी। सारा दिन टैं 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 टटीरी ज्यूं भौंकी जा है। बोलती तो कोन्या मैं, जिस दिन बोलण आई ना, उस दिन तुम कौन सा भी ना दिखोगे। ओ भगवान, हम तो एक ए जगह तै बतेरे दुखी हां, तू मत ना पद पाड़े, डट जा। दुखी तो मैं हो रही हूँ, तेरे सारे कुणबे तै। कोल्हू में जोड़ राखी तू हमने। घाट भी ना छोड़ राखी। घाट ना छोड़ राखी। तन्ने बात आगी, साफ सुथरा परिवार मिल गया और ठीक ठाक लोग मिल गया। बीड़ी पीण का बैल कोनी, जे पी के तेरे गट्ट्यां पै मारूं ना डंड के, तू आप सीधी रह। श्याणा, क्यों गुस्सा ठाओ हो? मैं भी तो न्यूए चाहूँ कि इस घर में सुख शांति रहे। फिर मिलके चाल तू, थोड़ा शांति तै काम ले लिया कर। कोई घर ने आ जा ना, चाहे मजबूरी में आओ, चाहे बिना मजबूरी के आओ, लेकिन सुथरा बोल्या करे हैं। आंदे साथ अगले की जात नहीं तारे करे हैं। अरे छोरी ने बैग धरया कोनी, उसते पहलां फलाण है, धिक्कड़ सै, मुक्कड़ है, के सोचेगी वा? अरे एक नू हो अक भाई तै पहलां भाभी प्यारी हो, वो लक्षण तेरे में सै कोनी, किमे बना लिया? ठीक। खोपरा घूमण लग गया मेरा, जमाइन धोनी गोली भी ली, फ्रिज पर धरी होगी। ठीक। ठीक है। दिमाग खराब कर दिया बींद ने तो भाई। कमरा साला का ना। घरां में छोटी मोटी बात तो हो जाया करे जी, घाल दो, कै दिन की बात होगी। छोटी मोटी बात कोना बेटा, तेरा रोज का काम हो रहा है, रोज दारू पी के आणा और छोरी के ऊपर हाथ ठाणा। मेरी गलती दिखा थामने तो एक लागी, इसने भी समझाया करो, रोज उल्टी सुल्टी बोले मेरे तै, मुंह में आवे गाल बके है। म्हारी छोरी सौ की सौ है, सुधार लेणा तो अपने आप में सुधार ल्या, जे घर बसाणा हो तो। कित्ते सौ की सौ कोन जी, पै पै बोलण तै चुपे कोनी होवे आदमी, फिर के करे? तो वा भी दुखी होण ते बोलती होगी बेटा, जब उसका खसम रोज दारू घर ने पी के आवे सै, तो कुण लुगाई बर्दाश्त कर लेगी? क्यों दुखी होगी जी? क्या की कमी म्हारे घर में बताओ? खाण पीण ने नाटां हां, ओढ़ण पहरण ने नाटां, किते आण जाण ने नाटां हां, फिर भी हमने फांसी तोड़ेगी तो और के करां बता? बस तो तेरे जो ये लक्षण सै ना, इन्ने की वजह तै अपनी छोरी ना भेजते हम। इस आले तो लक्षण दिखदे कोन थामने। मेरी माँ ने भी सीधी माँ रांड कह के बोले है, हैं? कुत्ता कमीना मन्ने बोले, को बात सै बता, किमे तमीज तो दे कोनी राखी, मेरे सिर पे चढ़े सै। इतनी तो म्हारे जच्चा है, म्हारी छोरी गाल कोनी बक्कै, अर फांसी तो वा तोड़ राखी है। इसे मोकले हाथ पायां की घाली थी, सुखा के रांग बना दिया उसका। और हम तो खाणे ने कोन देंदे, भूखी सुआवां हां। 70 ढाल की चीज धरी रहे फ्रिज में, रोक टोक कोनी किमे खाण पीण की। प्रदीप है? अरे बावला हो रहा के? के को था? देख लो, एक गलीज यो आ गया, इसे तमीज इसने सै। इब के लगाई छोरी के हाथ? उदन तो बच गया था तू। नी, 1 मिनट में तेरे हाड्डां ने खिंडा दूंगा। इतने कोनी हाड्डां ने खिंडावेगा तू। ये डाढी में खत मन्ने भी राखे थे, कदे घणा स्याणा बनता हो ने, घणा हीरो ना बने, 20 डट जा रे, घर ने आए आदमी गैल नू करया करे। अरे बटेऊ सै म्हारा, किमे तो इज्जत राख ले। यू बटेऊ है, यू बाबू, तीसरा दिन पी के दारू छोरी के हाड तोड़ दे, के बात है? इब्बे भी घणी मेर होगी इसकी। अरे जब मन्ने भी बेरा सै, पर 24 घंटे गरमाई तै बात ना बनाया करे, बैठ के भी सुलझा सकां बातां ने। कै बार कोन सुलझाई, कितनी बार गन के कर क्या दौरा है, और कै बार इसका आगा जोड़ लिए। छोरी छोरी कोनी, सब आज तन्ने बताऊंगा मैं। के करणा है, सीधा बोल दे ना। काम कर ले तेरा। काम कर दे, अच्छी बात कोनी है, हाथ जोड़ां हां, बसा ले ढूंढ ने। तीसरा दिन तमाशे मत ना बनावे। थम कोनी बसण दो। के कर दिया हमने? ये ढाल के बेकार तेरी, देख तो ले तेरी बोलने की तमीज है। तो घणा सही है ना, पी के मुंह तर मारे तू अटके बटे। रुक जाओ। या उमरा ना भरे ना, ठीक रहे म्हारे घर, हाँ। कौन उमरा भरा है? थम भरो हो। अच्छे आदमी की उमरा भरी जाया करे बेटा, अपने कहन देख ले। तू के कर रहा सै? भतेरे हो लिए थारे रोले, मैं आड़े लेण आया हूँ, घाल द्यो तो घाल द्यो, गाम नै तमाशे ना दिखाओ घणे। थारे तो शर्म सै कोनी, मेरी बेइज्जती कर द्यो। म्हारी छोरी बारणै कोन बैठी, जो नुए खिंदा देंगे तेरे गेल्लै। दारू छोड़ अर तेरी गारंटी लेणिया माणस हो, जिद घालांगे, नहीं तो सपने लेणे छोड़ दे। श्याणा, आप पागल हो रहे हो के? शर्त पे शर्त टेकण लाग रहे। बटेऊ तमन्ना नै लेण आ रहा है, लोन लेण ना आ रहा है आड़ै। अर अपणे घर जाए पार पड़ेगी, नू पार ना पड़े। ये इसके घर बसाण के लक्षण हैं। इब भी अकड़्या खड़्या है, पछतावा तो इकल्ला धोरै भी कोन्या। मेरे हिसाब किसनै ल्याऊं गारंटर मैं? मेरी ना दी और किसकी मानोगे थाम? अरे माँ, एक बात बताओ, जब ये लेण आ गए तो किमे सोच समझ के आए होंगे। 20 बै लेके जा लिया यो इसा इसा तो। माँ, रहण दो, ये लेण आए हैं तो मैं चली जाऊंगी। इतनी दरिया दिल बणन नै रहण दे, यो वो ए राक्षस है, जाते इसके वह तीन पांच। डट जा, बात नै सुलझाया करै, बिगाड़ा ना करै। कोई ना बेटी, ठीक सै, जै तू जाणा चाहवै है तो बेशक जा, पर बटेऊ, आखिरी बार समझाऊं सूं, छोरी नै ध्यान तै राखिए, दुखी मन्नै ना करया कर। ठीक है जी, कोई मौका नहीं आवै शिकायत का, दांग रहांगे। कर दे तैयारी। बैठ जाओ, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ। चाय तो मैं आपे बना दूंगी, तू अपना बैग पैक कर ले। मैं ए बटेऊ नै घर नै लेके जाऊँ सूं, ध्यान राखिए, खुले बयान आली सै। खोला खोला नहीं बाबू, ब्याह थम भी गे, अर चाहे यो बटेऊ। इब काल मन्नै नू बेरा लाग्या, इसनै छोरी के ऊपर ठा है, साले नै जान तै मारूंगा मैं। देख के हाल बना राख्या है, थोड़े से दिन चली के गई, कती मलियामेट कर दिया सब क्यां का। नहीं। मेरी बेइज्जती करवाण गई थी क्या तू? बेइज्जती? मन्नै क्यां की बेइज्जती करवा दी? ना, खूब इज्जत करी थारे घर क्यां तो। दूध के गिलास प्याए हैं भर भर के नै। वो तेरा भाई, दो पीसे का आदमी। अर मेरे कानी मारण चाल्लै था। साले नै बांस दूंगा, फंस गया जिसनै। इसमें मेरे घर क्यां की कोई गलती कोन्या। यो सारा खोट थारा है। मूत पी पी कै हो, अपणी इज्जत अपणे हाथां गवाई है थमने। तेरे घर के पीसे दे के जा हमने। तो पीसे अपने पीसे की पीऊँ हूँ। कित आवैं हैं रुपये? कदे घर का किमी सामान बेचा है, कदे किमी। एक दिन यो ढूंढ भी बेच देगा। मेरा घर, मेरी दारू, बेचूंगा। देख, आंख पसार के देख, अपणे घर में के था अर तन्नै के बणा दिया। क्यूँ करण लाग रह्या है नू? क्यूँ बसा बसाया घर का नाश करे है? छोड़ दे या दारू, किम्मे कोन धरया इसमें। आड़ै जो कुछ होगा, मेरी मर्जी तै होगा। तेरी मर्जी तै होगा, पर ढंग तै तो रहणा सीख ले। तू इब्बे 2 घंटा पहले हाँ भर के आया सब क्यां की, मैं कोनी करूँ नू। अर आंदे फेर यो मूत पी के आ गया, अर वे रोले। तू सिखाओगी मन्नै ढंग तै रहणा? मैं कोन्या सिखाती, सात फेरे लेकर आ रही हूँ मैं। जै किमे गलत करण लाग रहे हो तो मेरा फर्ज बणै है, क्यूँ कोन्या समझते? कुछ गलत कोनी करदा मैं, और इस तेरी चोंच नै चुप रख्या कर। ठीक सै, हो जाऊंगी मैं चुप, ज्यूकर रहणा है नू रहो। पर स्याणा, बात बात के लिए मारो हो ना मेरे, सच्ची में बहुत दर्द होवे है। हाथ जोड़ू हूँ, बख्श दो मन्ने। ये घणे पाखंड करके ना दिखा तू, जाणू सूं तेरे सारे चलतरां नै मैं। अरे पागल ला रही हो तू मन्नै। ये आंसू ना लखावे। और एक किसे तै किमे कह दी, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चल, घाल रोटी। दे ले। श्याणा, नू कहूँ थी, छोरी का फोन आया था। अच्छा, ठीक सै वा? कित की ठीक, बटेऊ नै जांदे सांझ के फेर पी ली अर उसकै मारे भी। छोरी रोवै थी भूंडे ढाळ। तो इब करया भी के जा सकै, नू बता दे तू मन्नै। इब फेर जाऊं अर उन्नै ले आऊं, तमाशा बण रह्या सै। के करां, ब्याही तो न्यू थी सोच के, अक एक छोरा है, बढ़िया कंपनी में लाग रह्या है, छोरी मौज मारेगी। पर हमने के बेरा था अक छोरी के न्यू फूट जाएंगे। अरे माँ बाप तो हमेशा भले की सोचैं रै बाळकां की, पर इब के करां, जब किस्मत खराब लिकड़ आवै तो। या किस्मत तो स्याणा घणी ए खराब लिकड़ आई। एक बात बताऊं स्याणी, आदमी अपणे पैरां पै ना चाल्या करै, कर्मां के पैरां पै चाल्या करै। इब जो विधि नै जो विधान लिख राख्या सै, उसनै कोई बदल थोड़ी सकै है। बदल तो ना सकते, सुधार तो सकां हां। तू के सोचै, कोशिश ना करी? तू तो आंख्यां देखै सै। अरे कै बै तो समझा लिया, कै बै उसके माँ बाप धोरै हो आए, रिश्तेदारी हमनै कट्ठी कर ली, और के उसनै फांसी तोड़ दूं? तो स्याणा मन्नै फांसी तोड़ द्यो, मेरे पै छोरी दुखी कोनी देखी जाती रोज की रोज। अच्छा, एकली तन्नै दुख होवै सै, मेरै भी दुख होवै सै, मेरी भी लाग्गै सै किमै ना किमै वा। वो भगवान के ऊपर छोड़ दे, एक ना एक दिन उसमें बुद्धि जरूर घाल लेगा, सब कुछ ठीक हो जाएगा। बेरा ना कद आवैगी बुद्धि। न्यू कह्या करैं, जिकी बेटी सुखी हो, उका सुरग में साझा हो है। पर हमनै बेरा ना के काले चाब राखे हैं। काले तो चाब राखे सैं। देखो, कद छोरी नै सुख मिलैगा, कद उसके चेहरे पै हाँसी आवैगी। बेचारी 24 घंटा रोंती रह सै। और उसके घर के थोड़ा बहुत भी ना सोचते। अरे और नहीं तो कम तै कम ऊपर आळे डर लें। जब वो चोट मारैगा ना, उसकी लाठी में आवाज ना होती। मन्नै इसा लागै स्याणा, यो राम सुत्या उठैगा, इतणा हम सो ल्यांगे। पाछै के करैगा, के नहीं, हम के देखण आवांगे? शुभ शुभ बोल्या कर, सब ठीक होगा। ये सोच नै सही राख, दिमाग अपने आप सही रहैगा। सोच तो सही ए राखूं हूँ, पर कुछ सही होता तो कोन्या। भाभी, राम राम। राम राम देवर। ठीक सो? हाँ, ठीक सूं, थम बताओ। मेरा के बिगड़ै था, मैं न्यू पूछूं था भाई घर कानी है के? छोड़ के तो घर नै ही गई थी, ईब कित नै निकल गया हो तो बेरा कोनी। थमनै के बेरा कोनी थारे भाई का? भाभी देखो, यो कंधे पै के बैठा। के है? ओ ततैया था यो तो। अच्छा। उरै नै आ रै ओ हीरोइन। हाँ। के चाहवै तू? इब के कर दिया? तन्नै तो बहाना चाहिए लड़ाई करण का, के हो रहा है? ना घणे नैन मटक्के करणे आवैं के? नैन मटक्के? के करे थी उड़ै सन्नी गेल्यां? हैं? के कर रही थी? वो तो पूछैं थे अक भाभी ठीक सो के, भाई घर नै है के, मन्नै बता दी। यो नू पूछणा कौन सा तरीका था उसका? ततैया बैठा था। तेरे सारे ततैये झाड़ ये देख। वाह! देख। छोटी छोटी बात पै क्यों मारण लाग रहे हो बिना बात? जब कहण लाग रही वा बात समझ में कोनी आंदी, यार तेरे रुंड में डोलण लाग रहे। ये तो छोटी बात लागै है के? देख स्याणा, आप फिलहाल होश में कोनी, जब उतर जा ना, जब बात करियो। खूब दाम होश में हूँ मैं, जिस दिन भाज जाएगी उस दिन आऊंगा के होश में मैं? भाज के क्यां तै जाऊंगी मैं? तेरे जिसा के गैल रहण लाग रही, जांदी तो जद्दे चली जाती। जबान लड़ावै है, इतनी हिम्मत होगी तेरी। रुक जा। स्याणा। मन्नै डंडा लेण दे। के पर हाथ ना ठाओ बिना बात नै, कोई मतलब होया के यो? गुड़िया हूँ मैं। गुड़िया कोनी, तेरी खाल तार दूंगा, देख ले। घणे दिन हो गए तेरे लक्षण देखदे मन्नै। मैं तन्नै बताऊं हूँ, जब मैं चली गई ना तो तन्नै खाण नै टूक भी नहीं मिलै। फिर बोल रै। ना देखूंगा मैं। तमन्ना, आड़ै के करै बेटा? अर कुठाण आई तू? आयोड़ी नै तो कई देर होगी बाबू। फिर आड़ै बाहर क्यों बैठी सै तू? घर नै जाण की मेरी हिम्मत ना बणी। मैं सोची तू घर में पैर टेकेगी अर भाभी फेर कलेश करेगी, तो मैं आड़ै ही बैठ गी। किसी बात करै सै, तेरा घर सै, कोई रोका राकी थोड़ी कर सकै तन्नै। अर तेरा बाबू जीण लाग रहा इब्बे। चल भीतर। भाभी। हाँ, तू, मैं अपने आप देख लूंगा, आजा। आइए बेटा, नू बाहर बैठी अच्छी थोड़ी लगे है। हाँ बाबू, बोल, के कह था? बेटा, मैं नू कहूँ था, बटेऊ का फोन आया सै, तमन्ना ने घाल दो। क्यों? छोरी तै छक ली के? वा बात कोना बेटा। अक और हाड तुड़वाणे हैं, दाऊं खाट बिठाणी है या? तो बेटा, घर ने कै दिन और खटाओगे यार? कोई बात कोनी बाबू। जे नी ब्याह म्हारे, फिर के उरे रहवां कोनी रे? ब्याह दी होगी, लणियार भी मिल गया, सारे सासरे के रंग चा करवा लिए, पंचायत कट्ठी कर ली, हाथ जोड़ लिए, किमे हासिल होया? कोनी होया ना। छोरी के दूणे हाड तुड़वा दिए, खराब माटी, रो रो के ली छिक। आंख्यां में तै आंसू आणे बंद हो गए, कितने के दिन आवेंगे? फिर घर में राखणा कोई इलाज थोड़ी सै बेटा। तो फिर कुएं में धक्का मार दो, वो इलाज बढ़िया है। इसी ओली ओली बात करण लाग रहा सै। ओली बात कित करी बाबू मन्ने? मैं तो बहुत दिन हो गए समाइया देखदे ने, पूरा ही रांड ने पग ला रखे हैं। एक मिनट भी इसा कोनी बीतदा कि छोरी गेल्या सुथरी ढाल बोल ले। अरे के खोट सै इसका, सारे गेल पड़ रहे तमे। तो मन्ने कोनी दिखता के? मैं भी घर न रहूं सूं। तेरा घर बसाणा सै मन्ने, ना सांझ तै पहले ही बहू कै थप्पड़ मारूं जाके। अर जे मन्ने यो काम कर दिया ना, काल ने तू ये कह देगा, अक बाबू क्यों मेरा ढूंढ उजाड़े सै? तो बेटा जो चाल रहा सै ना, चालण दे। बाबू, इब टेम कहण कुहाण का कोनी, कुछ करण का है। अर जो किमे करणा है ना, वो मेरे माइंड में है। ना तो मन्ने किसे की सुणनी अर ना मन्ने किसे की सलाह की जरूरत। ठीक है? ये दिमाग ना शांत रख्या कर, बड्डा हो रहा, बालक ना रह रहा तू। कोई बात कोनी है। ये बात कोनी है। तो हमने जो श्लोक सुनाने थे सुना नहीं, और किमे बताना है? और बता दियो। तू मानना सै मेरी सारी। के मानूं? अरे रासर की बात करण लाग रहा हूँ, तो मानता कोनी। यार, राह की बात। सलाह दी है मन्ने। सही सलाह है यार। तो धक्के मार दें उसके, अक तलाक करा घर में बैठा दूं। बढ़िया रहोगे। मैं तो उस्से दिन का रोण ला रहा हूँ, सर वाले दिन का। उड़े तै पैंडा छुटवा लो, ना गोदी ना आंगली पे। जे कोई रिंगट पिंगट हो गया ना तो खराब माटी हो जाएगी। तेरे चाचा ताऊ पहले गैल लाग रहे सै, काल ने पूरे गांव में ढिंढोरा पीट देंगे, अक छोरी में किमे कमी थी। इस गांव के चक्कर में है ना, छोरी को आज मत कोन मरवाई जाए, ठीक? गांव है, गांव बांधेगा झंडा हमारा है। कपड़े नू धरण की ना कही थी, इनका प्रेस करण की कही थी। हाँ, तो प्रेस कर दूंगी मैं, एक बार नू देख दे कोई। कद करेगी? जद मैं मर जाऊंगी, तेरे तै कह के जद करेगी के प्रेस? ऊपर तो बर्तन पड़े रसोई में, कद धोवेगी? अगले दिन धोवेगी के उनने? वे भी धो दूंगी मैं भाभी, तम चिंता मत ना करो, सारा काम आपे कर लूंगी मैं, अर मैं ही करूँ हूँ फिर। हाँ, तू ये करे, मार दे ताने, ये आवे तने। ताने कोन्या मारती मैं, आपने कहूँ हूँ, आप छो मारे हो जाते हैं। कोई बात ना, मैं कर दूंगी। महारानी, जो या तू मेरे ते इज्जत देवे ना, मेरे हजम ना होती, मत दिया कर तू। भाभी, इसमें हजम होण आली तो कोई बात ए कोनी। मैं तो सब तै नू ही बोलूँ हूँ और आपने नू लागे है दिखावा करूँ हूँ। मेरे माँ बाप ने इसे संस्कार कोनी दे राखे। हाँ, मेरे माँ बाप ने दे रखे इसे संस्कार, जो तेरे तै उल्टी बोलूं। मेरे आगे ना घणी जबान लड़ाने की कोई जरूरत ना है, चुपचाप काम कर लिया कर। इब ती लत्ते ही प्रेस ना करे, देख क्यूकर पड़े हैं। कर दूंगी मैं भाभी। तह मत करे इनकी। बेरा ना करम जली कित पल्ले धरी गई थी। आज आ दूसरे दिन बैग ठा के ने, नून मुंह ठा के ना चाले, बाहर होकर बर्तन भी धो दिए वो। यार तेरी बाट मैं ना बैठी रहूंगी, मन्ने और भी बतेरे काम है। ठीक है। ठीक है। आ गया भाई। अरे, तू कुकर चाले है? ऊपर जाऊं मैं तो। तो ऊपर के करेगा? सोना है। तो रोटी तो खा ले एक बै। कोनी खांदा रोटी राटी मैं। माँ, केड़ा है यो? अच्छा, बांस आ मेरे में तो है। हाँ। ये थोड़ी देर पहला तो बैठा था मैं, 2 घंटे पहला, जित तो तू कहती भाई तू बहुत अच्छा है मेरा, हैं? इसका मतलब तू भी नाटक कर रही है। नाटक कर रही हूँ? पी के क्यां तै आया है तू? मन्ने जाण। थम पी के क्यों आए हो? जी कर गया मेरा तो, बोल। अरे पीने के लिए बनाई है या पीनी चाहिए? भाई। और क्या जी ना करे तेरा? ये दारू पीने का बड़ा जी कर गया। शर्म आवै है? तेरे बाबू दादा ने पी आज ताईं जिंदगी में? बाबू, एक बात था, जे म्हारे बाप दादा ने किसी ने नहीं पी, तो मेरी बेबे ब्याली के क्यों ब्याह दी तन्ने? वो पीवे है, इसकी खराब माटी, तो कोई बात कोनी, आपां भी पीवांगे बाबू, कौन रोक सके है? रपिये तो लगते होंगे, बतेरा माल पड़्या अपना। क्यों my darling, पीनी चाहिए ना तन्ने? पीनी? क्यों पीनी चाहिए? थम मेरी क्यों बिराण माटी करण लाग रहे हो, जो थारी बेबे की हो रही है तो? तेरी कौन बिराण माटी कर सके है? थारे घरां जाणा चाहे तू जा, ये तो तेरी भाभी भी आ रही होगी। देख्या, तेरी वजह तै है यो सब। इसकी वजह तै? हाँ। हाँ, मेरी वजह तै होण लाग रहा है यो सब किमी। वो भी मेरे न्यूए मारा करता थपड़ी थपड़ी। अरे तू भी लाग गया दारू पी के। वो मारा करता तो इसने धीर बंधाई। आई उस दिन की खराब माटी कर रही तेरी। बेबे, किते उठा बैठा ना, बस वो दृश्य घूमे मेरी आंख्यां के सामने। मेरी भाण की न्यू खराब माटी, आराम रवा सुख तै। तो फिर थम क्यों दारू पीण लागे? जिंदगी खत्म तो होणी ए होगी, हो जाएगी ढंग से रे। तो तन्ने पीण की के जरूरत थी? न्यू बता। इसने प्याई है मेरे तक है। ये मैं न्यूए पिया करूंगा डेली। ना। जिसने रोकना हो रोक लियो भाई। बेटा, छोरी का तो म्हारी का उजड़े रहा था, तू अपना भी उजाड़ेगा के? मैं कोनी उजाड़ना चाहता माँ, या रांड उजाड़न लाग रही है। मेरी बेबे में दुख पड़ रहा, मैं संभालू भी नहीं इसने, इसका फर्ज कोनी मेरी गेल्या या भी खड़ी होके लड़े। लेकिन या 24 घंटे छोरी का आर रखै न्यू, अक या मर जा कोड बेसी। फिर या तो कोनी मरे, तन्ने छोड़ू नहीं। भाई। बोल। सही कहो जी, मैं कदे भी तमन्ना का दुख ना समझी। तमन्ना, तेरा भाई तो बस इब्बे दारू पी के आया, 1 घंटा भी ना होया, अर मेरे इब्बे न्यू हो रही है, के बेरा के होवेगा, कदे रोज रोज पी के आवे। किमे कोनी होंदा, कट्ठे बैठ के पैग मारया करांगे स्याणी आपां। अर तू मेरे मारिए अर मैं तेरे, कोई किसे ने कहने वाला नहीं मिलेगा। ना जी, तमन्ना, तू ए समझा ना तेरे भाई ने। मेरे तै तो गलती होगी कि मैं तन्ने ना समझी, पर तू तो समझे ना, तेरे गेल के बीत रही है पहले, जे मेरे गेल भी न्यू बीतती। भाई, के जरूरत थी तन्ने पीण की? के साबित करना चाहे है तू? देख भाभी की हालत। अरे मन्ने बेरा है, कितनी तकलीफ होवे है। अर तू ही पी के आ गया। मैं ही चली जाऊंगी। ना तमन्ना, तन्ने किते जाण की जरूरत कोनी, तू इसे घर में रहिए। इन सब की वजह मैं हूँ। मेरे ही दुख दर्दां ने पी के आया है ना, चली जाऊंगी मैं आड़े ते। पी के कोनी आया। मतलब भाई तू नाटक कर रहा था? तन्ने या के सोची? म्हारी तो पायां तले की जमीन लिकड़ गई थी। अरे इसे नाटक होया करे के? मेरे तो गोड्यां का जी लिकड़ गया था। के करूं बाबू, करना पड़या यो नाटक भी। न्यू तन्ने बेरा ही है, दारू आले ने के मैं देख के राजी होया करूं? किमे समझ में आई कि नहीं, अक छोरी की न्यू खराब माटी रखेगी तू? ना जी, सब किमे समझ में आ गई। और जब तक बटेऊ दारू नहीं छोड़ता ना, तमन्ना ने आड़े रखेंगे। न्यू कहा करें, मजबूरी किसे में भी आ सके है। जिंदे जी का मेला है यो, और उसे के में हम अपने रिश्त्यां में दुबायत रखांगे ना, अच्छी बात थोड़ी है। कल नै यो दिन म्हारे में आ जा, तो कुण सहारा बनेगा फिर? बिल्कुल, तो यो दिन किसे में भी आ सके है। स्टोरी थमने देख ली होगी, किसीक लागी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो ही दिखाया गया है भाई, मेरा पति दारू पीवे है, मन्ने सारा किसका माँ बाप का, लेकिन भाभी समझती कोनी ये चीज। लेकिन उसमें बड़ा है ना, जब समझे है। हमेशा सी होती आई है, दूसरा का दर्द कोई नहीं समझे, खुद पे बीते तो दर्द दिख जा है। तो अगर थारे घर में ऐसा होने लाग रहा है, एक तो दारू छोड़ दो, बहुत ही बेकार चीज होवे है, और दूसरा भाण बेटी में किसी की में भी बन सके है, बन रही है तो संभाल लो अपनी ने, अकेला ना छोड़ो। बाकी चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने लाइक, शेयर, कमेंट कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।